रामायण आरंभ सुनी, आयहु चतुर सुजान। सिया राम जी के पद कमल युग, श्री बंद बैठ हनुमान, श्री बंद बैठ हनुमान। बोले हनुमान जी महाराज की जय। जय। बोले सीताराम भगवान की जय। जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। तो आओ सर्वप्रथम माँ शारद के वंदना के साथ में आज के पावन कार्यक्रम ला आरंभ करत हन। विघ्नहर्ता गणेश जी के और बुद्धि के देवैया माँ सरस्वती जी के वंदन के साथ में। गुरु गणपति तैं गुण के सागर, विघ्न विनाशनहार। आजू बाजू तोर रिद्धि सिद्धि संग, झोंकव मोर जोहार। स्वर के देवी सरस्वती दाई, अरजी ल सुन के मोर। वीणा के सुर म स्वर ल सजा दे, आशा राखेंव मैं तोर, आशा राखेंव मैं तोर। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया आँखी मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया आँखी मा झूले। स्वर ल सजा दे, सुर ल मिला के, ताल म कभू झन भटकौं। स्वर ल सजाबे दाई, सुर ल मिला के, ताल म कभू झन भटकौं। लय ल रंगा दे, राग जमा के, गावत मैं झन भटकौं। लय ल रंगाबे, राग जमा के, गावत मैं झन अटकौं। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कुंडल संगीतपुर के बसइया। हाथ में वीणा वेद धरे हस, विपत्ति के तैं हरइया। हाथ में वीणा वेद धरे हस, विपत्ति के तैं हरइया। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, वो मूरतिया नजर मा झूले। विप्र धेनु सुर संत हित हो। राम सिया भज रामा। लीन्ह मनुज अवतार हो राम। राम सिया जय जय रामा। निज इच्छा निर्मित तनु राम। राम सिया जय जय रामा। माया गुण गोपार हो राम। राम सिया भज रामा। हंसा के हावय तोर सवारी, मजूर झुमर झुम नाचे। हंसा के हावय तोर सवारी, मजूर झुमर झुम नाचे। गूंगा बोले तोर परसादे, ऋषि मुनि कस बाचे। गूंगा बोले तोर परसादे, ऋषि मुनि कस बाजे। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। कीर्तन माँ शारद मैया के, मोहनी वो मूरतिया नजर मा झूले। बोल सरस्वती मैया की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कवीस कपीस। सब संतों के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाय। गुण गावो रघुनाथ के, श्री हनुमत होहु सहाय। श्री हनुमत होहु सहाय। प्रेम से बोल आनंद कंद सच्चिदानंद भगवान की जय। सत्य सनातन वैदिक धर्म की जय। आज की आनंद की जय। बस्ती नगर की जय। यज्ञकर्ता पटेल परिवार की जय। नवजात शिशु की जय। प्रेम से बोल उमापति महादेव की जय। राम कथा सुनत गुनत बैठे मानस पंडाल में उपस्थित प्रातः स्मरणीय परम पूजनीय सज्जन वृंद, भक्तिमयी, श्रद्धामयी, वात्सल्यमयी, करुणामयी समस्त मातागण, षष्ठी नामकरण संस्कार के ये पुनीत घड़ी में श्री रामचरित मानस के आयोजन करइया समस्त पटेल परिवार, समस्त ग्रामवासी सेमराडीह, बाहर से आए सगा पहुना, परिजन पुरजन, पुरवासी, गोतियार, डिहवार, नगर निवासी, ग्रामवासी, गांव के जम्मो रामायणिक संगवारी, यूट्यूब आराध्या फिल्म्स क्रिएशन सरगांव के प्रोपाइटर आदरणीय हमर माखन भैया जी, हम सबके आवाज ला दूर दराज तक प्रसारित करइया क्षेत्र के बहुत ही उत्कृष्ट साउंड सर्विस, शांता साउंड सर्विस, परम पावन धाम दतरेंगी के ऑपरेटर, प्रोपाइटर, आप सबके युगल चरण कमल में मानस मंडली के जम्मो संगवारी मन डहर ले कोटि बार प्रणाम, कोटि बार नमन, हृदय से सहर्ष स्वीकार करिहो। और चलो, ये परम पावन धाम सेमराडीह में बहुत दिन बाद पुनः आप समस्त संत महात्मा मन के दर्शन लाभ होय हे। सज्जनों, अइसन अवसर कब मिलथे? तो जब ईश्वर के कृपा होथे तब मिलथे, है ना? माने जब तक के भगवान के कृपा नहीं होय तब तक के संत महात्मा मन के दर्शन ला दुर्लभ ही माने गे, है ना? हाँ, सुंदरकांड में स्पष्ट रूप से बाबा तुलसीदास जी महाराज लिखे हे, "बिनु हरि कृपा मिले नहीं संता।" संता। एखर से स्पष्ट है कि जब तक भगवान के कृपा नहीं होय तब तक के संत मन नहीं मिले, और संत मन मिल गयो माने जरूर हमरो ऊपर भगवान के थोक बहुत कृपा हवय। ठीक है, माध्यम बनिस तो पटेल परिवार, है ना? आज वो लइका आय हे, तेखर सेती आप और हमन सब झन आए हन, नहीं तो वो सरगांव कहाँ रहितिस माखन भैया, हैं? ठीक है, हाँ। माने ए दुनिया में जब कोनो आथे, त सगा पहुना मन आथे, और कोनो सकलाथे, फेर सगा पहुना मन सकलाथे, है ना? एक इंसान ला विशेष रूप से तीन घाव देखे जाथे सियान। कब कब? जनम होथे ता, बिहाव होथे ता, अउ ए दुनिया ल छोड़ के जाथे ता। अउ तीनों क्रिया ह श्री रामचरित मानस में बाबा तुलसीदास जी महाराज के लेखनी के द्वारा लिखाय हे, है ना? चौपाई में स्पष्ट रूप से लिखे बाबा तुलसीदास जी महाराज का, जनम विवाह मरन गति सोई। जनम विवाह मरन गति सोई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई। तीन क्रिया, जनम, विवाह और मरण। हो गे? जनम ह घलो तीन अक्षर के, विवाह घलो तीन अक्षर के, मरण घलो तीन अक्षर के। ठीक? तीनों क्रिया ह हमर और आपके हाथ में नहीं है। त काकर हाथ में है? तो ओकर हाथ में है। जनम भी भगवान के हाथ में है, विवाह भी भगवान के हाथ में है और मौत तो ऑलरेडी ओखरे हाथ में है। जनम के बात आथे सियान, तो आज विज्ञान इतना तरक्की कर चुके हे, इतना प्रोग्रेस कर चुके हे, कब आही तेला वो डॉक्टर मन सोनोग्राफी देख के बता देथे, नहीं बताथे? अमुक तारीख के आ सकथे, संभावित तिथि ल वो डॉक्टर मन घलाक बता देथे। अउ ज्यादा नहीं, दू चार दिन आगे पीछे होथे, कई झन के तो जेन डेट दे रहिथे तेने डेट में होथे, उही तिथि में होथे नहीं। पर याद रखना सज्जनों, कब आही तेला त बता देथे, लेकिन के बजे आही तेला आज तक कोनो विज्ञान गम नहीं पाए। के बजे भेजना हे तेन हा ओखर हाथ में। ठीक वइसने विवाह घलो, सियान मन ला पूछ ना, 4 साल होगे गा बहू खोजत खोजत लहू निकल गे, फेर बहूच नइ मिलत हे, चप्पल घस गे। अउ उही सियान ला 4 साल बाद फेर पूछ, कइसे भाई बरात जाबो कहत रहे बबा, कब जाबो? त ओ सियान एक लाइन में बोलथे, जाबो बाबू, भगवान के कहूँ ए दरी कृपा होही त जरूर जाबो। तब बिहाव ह घलो काखर हाथ में हे? ओखरे हाथ में। अउ मौत तो फेर ओखरे हाथ में हे। काबर हमर परम आदरणीय परम श्रद्धेय गुरुदेव श्री रोमित कुमार ध्रुव जी कहिथे, राखही राम त लेगही कोन, अउ लेगही राम त फेर राखही कोन। माने मारने वाला और बचाने वाला अगर दुनिया में कोनो हे, त वो उही हरे, सबका मालिक एक, ओखरे डहन ल देख, है ना? हाँ। तो कुल मिला के ये तीनों क्रिया हमर और आपके हाथ में नहीं है। तीनों क्रिया ला भगवान अपने कंट्रोल में रखे हे। अब मैं हिसाब लगात हूँ, कहूँ ये तीनों क्रिया ला हमन ला दे देतिस, जाओ धरा तुही मन महामाया के चाबी ल, करव सियानी, अइसे कहूँ सौंप देतिस, त स्थिति कइसने रहतिस? आए बर तो आ जतेन, बिहाव घलाक हो जतिस, लेकिन जाए के बेरा ढेरिया देतेन। अच्छा धान लुए के दिन में तहूँ आए हस जी, काम बूता बर एक तो बनिहार मिलत नहीं हो, तैं तो तमाशा कर दे। नहीं ढेरिया देतेन गा। काबर? अरे वो खटिया म पचत रहिथे तेन ल जिए के लालसा रथे गुरुदेव। एक घौं बचा लो गा कहिके हाथ पांव जोड़थे, एक घौं बचा ले डॉक्टर, एक घौं बचा ले। अतेक दिन ले 80 साल ले बांचे रहे त काही नहीं करे, एक घौं बांचबे त कइसे करबे? जय हो माता। तो कुल मिला के दुरुपयोग मत होए कहिके ये तीनों क्रिया ला भगवान अपने कंट्रोल में रखे हे, अपने हाथ में रखे हे दादाजी। और सौभाग्य देखो, आज वो तीनों क्रिया के पहली क्रिया के ये पावन बेला में आप और हम सब एक जगह सकलाए हैं, है ना? चलो, ये जन्मोत्सव के पुनीत घड़ी में भगवान श्री रामचंद्र जी के जन्म के पावन गाथा निकाले हन, जेमे हमला लगभग एक आध डेढ़ घंटा जतका भी मिले समय, ओमे चर्चा करबो, है ना? एखर पहले आओ सुनिन एक प्यारा सा भजन। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।